तो नमस्कार और जय जोहार आप सबो संगवारी मन ला। तहूँ जय जोहार बोल दे भाई। जय जोहार संगवारी हो। बेटू जय जोहार बोल दे संगवारी मन ला। अभी हमर बेटू बोले ल नहीं सीखे ना बेटू। बोले सीख जही त जय जोहार बोलवाबो, कैसे जी? हाँ, हाँ, बोलवाबो। जय जोहार बोलबे ना बेटू। बोलहूँ कहात, बोलहूँ कहात। बोलहूँ कहात हे? अच्छा। हाँ, बोलहूँ कहात। हूँ कहात मतलब बोलहूँ कहात हे। हाँ। हाँ, बोलही बेटू, हाँ, बड़े होके। हाँ, बोलही ना। आज 29 मई हरे और आज का होवत मनीषा? पिक्चर रिलीज होवत हे। कौन सा पिक्चर? मोर जहुरिया। मोर जहुरिया, तो जाना है देखे बर? हाँ, जाए के तो बहुत मन है। मन हवे? हाँ। तो चलबो? हाँ, चलबो। अच्छा। अतना गर्मी बहुत है लेकिन। अतना गर्मी है, धूप है, तबो जाहूँ कहात हस? हाँ, काबर नहीं जाबो भाई, पिक्चर देखे के मन तो सबो को होथे। अच्छा। मोला भी होथे। तोरो मन होथे पिक्चर देखे के? हाँ, कतना दिन हो गए पिक्चर तक नहीं लेगे हस। त आखिरी पिक्चर कौन सा देखे रहे, सुरता है? हाँ। कौन सा? वही छत्तीसगढ़िया पिक्चर एक। थोड़ा गर्मी ल कम होन दे भाई, बहुत ज्यादा गर्मी है, एकदम तेज धूप, टेम्परेचर देखत हस नहीं कतना बढ़ गए है। तो मैं हा जाहूँ, ते घर में रहिबे, बेबी ल रखबे। और छत्तीसगढ़ के लगभग जो है 30 सिनेमा घर मन में ये मोर जहुरिया फिल्म जो है लगत हवे। आज पहला दिन, पहला शो में जात हूँ और कैसे हवे ये फिल्म ला देखे के बाद ही आप मन ला मैं बताहूँ, तो बने रहो हमर ये वीडियो में। तो ते थोड़ा इंतजार कर मनीषा, अभी कुछ दिन अउ, ठीक है, अभी गर्मी ला कम होन दे, बरसात आन दे, ओकर बाद जाबो हमन हा तीनों झन पिक्चर देखे ला। और हमर बेटू पिक्चर देखे ल जाही फिर। बेटू ल भी दिखाबो छत्तीसगढ़ी पिक्चर। बाय बाय बेटू। जल्दी आना पापा, ठीक है? बाय बाय बेटू। एती नहीं देखत बेटू हा, ओकर ध्यान दूसर तरफ हवे। ठीक है बेटू, बाय बाय रे। तो ये हरे भिलाई के जवाहर मार्केट, देख सकत हो, और सामने में स्टेशन भी है पावर हाउस के। अब आगे से राइट जाना है और आगे में है चंद्रा मौर्या टाकीज, ज़्यादा दूर नहीं है। हेलमेट लगाए हो तो उतना ज़्यादा असर नहीं होत हे धूप के, लेकिन बाकी धूप तो बहुत ज़्यादा है। हेलमेट लगाबे तो बहुत सारा चीज़ से बचा देथे हेलमेट, तो एकर सेती हेलमेट बहुत ज़रूरी है। और यहाँ से जो है दुर्ग 10 किलोमीटर है, देख सकते हो, राजनांदगांव 45, नागपुर 253, धुले 847। और यहाँ से अब हमन ऊपर नहीं जाना, ब्रिज के नीचे से जाबो। और आप मन हा कौन कौन से जगह में जाके देखत हो फिल्म मोर जहुरिया, जरूर कमेंट करके बताओ। तो देख सकत हो मोर जहुरिया फिल्म के जो है पोस्टर ऊपर में लगे हुए हैं, RLR Chandra Maurya मेगाप्लेक्स। ये हरे टिकट काउंटर। तो संगवारी हो, मैं फिल्म देख के निकल चुके हूँ। मोला तो बहुत अच्छा लगिस फिल्म हा, भिलाई के मौर्या टाकीज में लगे हुए है। कैसे लगिस पिक्चर देखेस त गा? अच्छा लगिस मोर पिक्चर। कहाँ ला हस? मैं रामनगर से हूँ, वार्ड नंबर 19 से। अच्छा, का कुछ में खास लगिस? मोला वही मतलब का है ना, तांत्रिक पारिवारिक से मोला ये मतलब शक में है, मतलब भगवान से कर कि अच्छा लगिस मोला। हाँ। तो देखना चाहिए ऐसा टाइप के पिक्चर। देखना चाहिए पिक्चर, मतलब का है आदमी ना, मतलब विश्वास के ऊपर चलना चाहिए। हाँ, हाँ। है नहीं? ज्ञान, भगवान के ऊपर विश्वास करना चाहिए इंसान। संदेश दे फिल्म में। हाँ, संदेश फिल्म में ना। गाना मन कैसे है? गाना मन ठीक लगिस मोला। ठीक है? हाँ। हाँ। चल ठीक है। यहाँ पास बहुत सारा फिल्म के जो है पोस्टर लगे हुए हैं। ऐसे टाइप के जो है सब लगे रहिथे पोस्टर, जब टाकीज में आवे तो देख सकत हो। ये दोपहर के 3 बजत हे और चरचरवन धूप है, देख सकत हो संगवारी हो। घर जात हूँ अब मैं, यहाँ फिल्म देख चुके हूँ और अच्छा फिल्म बनाया है। आप मन भी एक बार देखो तो समझ आही कि आखिर फिल्म कैसे है। बेटू मस्ती करत हे रे, काला खावत बेटू हा? छोड़ बेटू ओला, छोड़, छोड़, छोड़ो, एला छोड़ो, मुंह में नहीं लेगे, मुंह में नहीं लेगे रे। या, सोए नहीं हस बेटू? दोपहर के सोए नहीं है संगवारी हो, हमर बेटू हा खेलत हे। ए दे बेटू, याद री, मोबाइल देखथे का बेटू हा? फिल्म देख के आ गे हंव मैं हा, और घर में आबे तभे एकदम सुकून मिलथे। इतना गर्मी में, धूप में जब बाहर जाए रहिबे, घर में आबे, ठंडा पानी पीबे, थोड़ा बैठबे अउ अपन लइका ल देखबे, तब जाके सुकून मिलथे। सब ला खाबे ते हा? सब ला खाबे बेटो? नहीं खाए रे। नहीं, नहीं, गंदू है, गंदू है, गंदू है, ए नहीं खाए बेटू, ऐसे ऐसे बजाथे रे, ए दे, ऐसे ऐसे बजाथे, बजाया करे बेटू। हाँ, बजा दे, बजा दे रे, या। हाँ, खा, सब ला खा। ते तो पिक्चर देखे गे रहे हस, कैसे लगिस पिक्चर तोला? पिक्चर तो बने लगिस हे। हाँ। और आखिरी में जो है, जब फाइट होथे, लड़ाई होए के बाद, जब गुंडा ल मार डरथे हीरो ह ना, गुंडा मन ला मारे के बाद जो आखिरी में कलाकार मन बोलथे ना, गजब के बात बोलथे भाई। तो का बात बोलथे तभी? ओला मैं अभी नहीं बताऊँ। फिल्म जो मन देखही ना, वो मन ला पता चल जाही। बहुत बढ़िया बात बोलथे, अच्छा संदेश दे ये फिल्म ह। हाँ। फिल्म में अच्छा संदेश है, तो एक बार आप मन भी जाके देख सकत हो संगवारी हो। और मोर जहुरिया नाम है फिल्म के, और जहुरिया तो नहीं लेगे रहेंव मैं हा, अभी गर्मी बहुत है एकदम धूप के वजह से, जाही कभी, अभी तो पिक्चर आते हैं लगातार। एक बात मैं बोलना चाहूँ, कोई कोई ऐसे संगवारी भाई बहन है जिन मन हा कोई भी पिक्चर जब रिलीज होथे तो बिना देखे बोले ल धर लेथे कि ये घटिया फिल्म है, बेकार फिल्म है, ऐसे करके। तो मैं वो भाई बहनी मन ला यही बोलना चाहूँ कि एक बार आप मन हा फिल्म देखव, ओकर बाद बोलव कि ये फिल्म बेकार है, घटिया है, ऐसे करके। फिल्म देखो तभी आप मन ला पता चलही कि ये फिल्म अच्छा है कि बेकार है। तो एक बार देखव, ओकर बाद घटिया रही तो घटिया बोलो, अच्छा रही तो अच्छा बोलो, कुछ कमी नजर आही तो ओला बोलो, लेकिन बिना देखे कोई भी फिल्म के बारे में बोलना उचित नहीं है मोर हिसाब से। और मोला तो ये मोर जहुरिया फिल्म अच्छा लगिस हे, आप मन भी देखो तो आप मन ला भी अच्छा लगही कि अब बेकार लगही, वो तो देखे के बाद ही पता चलही। ठीक है, एकर साथ मैं ये वीडियो ला आखिरी करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।